मौगी लेके आई रहा तू मैं लेके लूट लाट के भागल बाकस बाकस देख तनी बाकस में गुरु साड़ी बाटी रे बताई त ई कोई तोहनी के काहे गुरल सा का जानी का घोर के पिया देले से पानी में के का आदमी बुझे के चिताने सूत गइल हटुए झाई मार लगली ओइसन हमरा से मिस्टेक हो मोर और करदानी से भइल बा मोर और करदानी से ए तो केने गइलियो अब हमनी के ये दादा कानी कब के निकलल पिया घर में के ना अरे रो आज मोंगर के बाजार लगल बा ना कहतन कि साग सब्जी जाके ले तई मोरत का निका घरा में सूती के करत रन का हो सुनिए ने सुनाता ए का झोरा लेके आ गुनी चलो लिए देनी हां तमने पे बैठा बा अरे रोहन तू तो औरु हमरा के कौआ काठी कइले रहलू हाय छोड़ के ना झोला में सब्जी ना आई तारा मारना ले बढ़ के झोरो बा अरे दादा ये तो ने आगे पट्टी बैठो हेले तो ने पट्टी तेरे बैठा तो तनी कहनी है ना कि जाई 5 किलो 8 किलो ले आलू ले ले ने पट्टी बैठो ना हां 5 किलो आलू ले ले आ सागा प्याज ले ले आ लहसुन ले ले अदरक ले ले धनिया ले ले मिर्चा ले ले टमाटर ले ले आ गोभी ले ले आ भिंडी ले ले ठीक और करैलियो ले ले पाभर ना ढेर मुरैया ना ले लेबे मुरई का खाता ठंडा पाला के दिन में जी ठंडा के दिन आई लब आ बैगन ना ले लेबे ना बैगन किराइल बा बैगन में मोय कीड़ा रहता बुझाता कि ओइ में मोय सले निकल लौका देखम अगर बचका बनावेला कोई तो लेम आ बुढ़ान ठोई तो मत लेम खींचा लेम हां आ खींचा का कहला माने मुलायम हां मुलायम में ले लेम ठीक है हम जा तनी आए थी कोनी है बन गुइल तो दे तू एक मार लेती बंदना जईती आ कहनी अनु कई बोरी इतना बढ़िया बार झाड़ देखी इतना बढ़िया से बार नहीं के झाड़ के जाए के बटे भले बिगाड़ के जाई अरे भाई तो बार झाड़ला ले का हो गई हे तरे कली हाय दादा हां ए तरे कली ई हइसे के जाला बाजारे ए तरे तौरू ठीक लागता नहीं हे तरे बीच में मांग फारी बीच में कैसे फाटी फाट जाई चली बढ़िया ले बार मत जा रमा कोनो पता का मत टिकई मत पिछली बार त मरली सन बाजारी में पकड़ के हां अब क्यों मार पीट दी हंस मनी के हाथ ना थी बा दू चार चप्पल बाजी को त का हो गेलू त अपन आदमी रहली सन मार देली सन केनो बात नहीं है अरे दादा शरम हया नहीं के अब बेटी बेटा सियान होता कुल आदत छोड़ी लेवा खाली ना मैं इतना टाइम थोड़ी खाए खाती बननी है जाए के तनी सी बचन घरे आज एथी बटन का लइकिया के लइका भइल बा अच्छा त का करबा सोहर गावे खाती बे त सोहर गावे जेबू ए मछरी खा के ओ होतम खा के तो उल्लास फास करियो करी घरे जाके पागल हनी काजी उ दे देलिए बड़की अम्मा जी के कनिया ला हमरा घर ढेर आइल बाटे बना ल तब कनी कि सर और जाए से अच्छा बनाइए देम तब ऐसे ठीक कर देनी हम अभी साजी का खाए के बेरा बनने त ना आ कनी कि बबुआ तनी होरली से ले लेम आ तू यो त कटिया बेलाउ तनी पेनहल कम कर बुझाइल नु अपना मन से रन चला अरे अपना मन से चलो तारा मन से बार ना झारम त हमरा मन से तारा बेलाउ दी के पेने के अब ठीक बना पेनम जा ना त बार दिन साला ये में बंद न लहक जाई ठीक बजाई ना पेनम बुझाइल नु हां ठीक बा आई कुलाई हेन तक रहे त एने ये घर में रहे के बाद एक पोत पत कइले के का जरूरत भाई सब ए आखी में बार जाता है अयो दादा कमल निका 12 बजे सब का सब बेकार है निका जी बुद्धि नहीं खे बुद्धि का मतलब आखी में जाता तो केवन काम भाई कुला खला के मेरा आरू का सिंगार है बार ना आदमी के सिंगार है कोनो जाई लेके आई जल्दी जाई और कुछ लिया के बा ना कोने के दो दुकोर मार ली ना नहीं के अभी जाई उन्हें से आइम तो खाइम ये भाई हमारा का मेहरारू को उगा देवतिया एकदम ठीक है बा जाई जल्दी आइम ना घर द्वार देखे के बा अभी गोइनी ना कापरा फरबू गाव घर मछरिया के ठोकतलू कोल छुलिया ले देखा तानी भइल बाकी ना अरे भाई मत ठोको जानता नहीं रहो रे जानता नहीं नियम कानून तू ही तो धारा 375 के कानून जानता रू सुनी ना हां है नहीं तो अब का हो गई आ कोनी की लोबारा ना पहन के जाती है जींस का पहन ले गांव के बाजार में 5 गो पहन ले बनी एगो दो खोलियो तो कोनो दिक्कत नहीं खे तो एगो खोल दी देखो 1 2 एगो हाफ पैंट पहन ले बनी 3 आ एगो और पैंट पहन ले बनी 4 आ एगो लूजर पहन ले बनी 5 हे भगवान ठीक हो जाई ठीक है बा जा तो नहीं हो सुनी ना अरे भैया अब का सुनी कोने के थी महकता मसाला बा ना नहीं महकत
नहीं के मौका त ना। सुंगली हम नहीं के मौका था हमारा हमर त सर्दी भइल बा त मौका हमारा नहीं के मौका तो नहीं के सुई के हमारा और बोला जाई जाई जल्दी आई ठीक है बा सुनी ना ओ हीरो भैया बोल कौन काम बा आ कहनी नु कि तनी हरा मटर मिली त ले लेम खिचड़ी अभी ये बोल दे और कुछ लेवे के बा आ ना और कुछ नहीं खेले जाई ठीक बा जाई ठीक है चाय पत्ती ले ले कर का मुंह आए बे बेरा मुंह में बेरा मोरत के नु का हम कहीं गलत विचार के यहाँ के ना हनी लेकिन मेहरारू के देख के ताकि ना वैसे खेलोड़े सोचले कि रखनी हमरा के सोचा ताटे ऐसे नथी क देले सन हमर मर्द निमन सीधा बा कोई के मर्द बा हो चलो बना देनी अब आराम से धो के जाइम कबौले गाड़ी का के आइम तब फरक पड़े वाला बा खाए बनावे के देखो ये दादा काल तो वो गांव में गोइल हमी ऐसन बेटावा भेटा गइल हुआ के कहू पैसा का भेटे ना भौवे का जानी केवना का मुंह देख के घर निकलल बनी ये दादा कि हमारा से कहू कुछ भेटाते नहीं खे देखिए तो एगो हइयो तो छोट बड़ गांव बा एगो बेटा आवत तो ना तनी निमन से हो जाई जब दिखी तबे न बिकी अरे घर में घुसब दिल में घुसब घर में घुसब ओकरी बात तो कुल होइए जाए अरे बाबूआ अरे सुनी आपको हई वाला घर बना हो हां कहां में कान पड़ी हमार हो एगो खड़ा रहया तनी गवा नहीं के सुन ले हां ओही जा हमारे मर्द के नाम भगेलू चिन्ह दई ना भगेलू हम तो नहीं चिन्हत ये हमारा फुआ का घर है पता ना चिन्हिया कि ना चिन्हिया जानते ना बनी जब दुख पड़ा तो क्यों ना सुनेला अरे ओहो रोए के नहीं खे दुख सुख भाई हो सन जहां दुख रहला ये सुख रहला जहां सुख रहला हमारे मर्द के घर में बंद करके मार ले बना सब हमरा के घर से निकाल देना सब की जने काहे कोई जाए के हमरे घरे सोचा तनी के तो कोई करे केहू को चूल्हो बर्तन करे के रही ना जन्नी तम करब धानो पानी कोरो पानी करे के चूल्हा बर्तन का करे के बा कहे के मतलब बा कि जब फुआ का हम तो हमनियो के कोनो ना से हिते ना तनु लगन जा हमर घर बोइले बाटे चली आराम से रही केनो दिक्कत नहीं खे ना हम तोरी घर ना जे तोर घर को कोनो बात नहीं खे कहां से बहकुआ मेरा रू अरे हमारा घरे ऐसन कोनो बात नहीं खे हमारे को भौजाई खालसा बिया आ एगो और भौजाई बिया बस हमार बियाह शादी नहीं खे भइल ठीक नु हमारा हां हमारा घरे जाके रह कोनो दिक्कत नहीं खे सुनी ना एगो बात कहतनी हमरा के बक्सर से ट्रेन एगो बक्सर स्टेशन बना ओसे ट्रेन धरा देती ना त जाके ओनी गारा माटी ईटा उटा ढोइती बड़े बड़े अरे बाप रे बाप हसन दे लेके आ जब हमनी गावे हितई हो तो हम पता लगावत तू बनी केकरा घरे हो 2-4 दिन रह ठीक नु कोनो दिक्कत नहीं कि हमनी को उतना खातिर भागल ना हैया भगवान करा कि बाबू आपको बढ़ंती होके ऐसे ही हमके सांझ हो गइल बा ऐसे डर मन घबराता हां दादा बहुत ने हीरोइनची के क्षेत्र ह बहरी निकलबु नु तो हीरोइनची बाला सन छिनछालियो सब एक जोरा मोबाइल सोबाइल छे तो ऐसे ओने के रोनत मोबाइल नहीं खे हमरे के अच्छा क्यों ना बात के झोरा ओरा बानू छिनछालियो सब सुना ने हीरोइनची की कहानी तो जानते हो कोनी के कैसन हड़सन कुछो मिलियो के कपड़ा लाता कुछो ले लियो सन तो ये से ओने जाए के जरूरत नहीं के 2-4 दिन रह के हमरा घरे पता लगावो कि कवना घर में हितई रहे आ कोनो दिक्कत नहीं कि हम बानी नु केहू ना बोली न कि तलिया चली अपनी घर में तो बस तू हो जा तू चलो आ बस झोरा हम दे के चाचा के हम आवत छे ठीक बेटा जल्दी ए जा खड़ा बस ए जरूर हम कोई नहीं आओई हां लागता कि निक त लागता देखे में इतना सुंदर बा कि का बतावे के ऐसे तो हमार जोड़ियो खाई अरे हम ऐसे जोड़ी खियावे के चक्कर में मानी कि हम जो लहान में बानी हमार लहान होखे बस आज करी घरे हमार कुछ पड़ जाई आ ओकरी बाद लूटब आ लेके भागो हमरे नियर चोटिन तो पूरा जवार में केहू ना होई हमारी ये घर हो क्यों बा ना ठीक नु अब बढ़िया घर बाटे ना हां कोनो दिक्कत नहीं खावा ना ठीक है बाटे केने बाड़ू भौजी ए भौजी के करा के भौजी बढ़िया घरवा में के भौजी बस सठिया गनी का झोरावा जी सामानवा कहां रखनी पता का कने झोरावा अरे चाचा के दे देनी हो लेके आवे खातिर आई के हजी अरे इनकर नु ए जे हितई बाटे के करा घरे तो ई भुलाई रहलियो देखते बड़ू की रात अब हो जाई तो हीरोइनची के क्षेत्र बा अभी आई दिन के 3 बजे तक गाड़ी ना मिले सब ट्रेन नहीं की सन बक्सर से ट्रेन धरे के बा बुझा कोइल तो कने के चल कहां घर जी रउरा
खड़ा रह मावा तनी गाँव नहीं खेरोड हां हां ओजे अरे हम चिरता नहीं ओजे के कोई को हमर सब हतिया बड़ा लबा लबा मत कर देवा चिन्ह तनी। हां चिंते बनी कोनो बात ना हमरा के ना थे थुनी मिली हम अरे क्यों ना बात ए बुच्चे पापा हैं आ कहनी नु कि बुच्चे के उरली सोले नहीं ध्यान से ना। हां ले बनी ई के बड़ाई मैटर आ है कहनी है ना हैं कि इन तब यहाँ के ले जाए रंजीतल के तलनिया पर सुता बैठा दे बुरबा खाऊ हीरो जी बड़ा सन खाना वाना रवा के बना के दे दे दलान अरे सुनो ना बेग झोरा चुरा लिया तो बुझाता तारा है बड़ी बुद्धि विचार के निमन लागत तनी खाना द जाना बाटे त आसी बासी कोने मेरे घर में लेके ठुका देता नहीं जानती नहीं जाता भी। अरे भाई तू समझत नहीं बड़ी बुद्धि विचार के निमन बिया मेरा रू चार दिन रहे द केहू के रहम करे के चाहिए भगवान सब देखेल जानलू। अच्छा भगवान सब देखेल गांव में बहुत घर बा यार यही तरह कहली ठीक बाटे जा अरे दिल के बहुत साफ सुथरा है आ जाई यही से मुंह पर थी कर देलस ना ना लिया जा बैठावा लिया जा चल जय कहां लिया जाई घर में चलिया आई पागल क्यों के मुंह पर जवाब दिया जा रवा कितना सन की हनी अरे धीरे बोलो क्यों के मुंह पर जवाब दिया जाला आखिर कोनो अगल बगल नहीं कौन ये दौड़ घर में ढुकतिया। अरे अगल बगल के घर में के नहीं निकल जी तो का कहन कि हमरा के एक दिन रहे खातिर शरण ना देला लोग ओ दिन हमारी 100 मुट्ठी के इज्जत एक मुट्ठी हो जी कि ना हो जाए तो बुझिए नहीं हो जाई करवा दे में मुट्ठी दो मुट्ठी भागावा जल्दी कर के खाना वाना दो ई मोरो से एकदम मोबाइल के तेरा मन के ना छोको केहू के मुंह पर जवाब देवल छोड़ दे तू आदत बुझाइल खाली उल्टा पलटा खाली दिमाग में चलत रहता निमन बात तो कबइबे ना करला जीवन बात सोची तो खाली उल्टे सोचे के दिमाग लगाई सीधा ना सोची बादामास कहीं क्या का जाने केने गोल कने भूख लाल बा ले तनी खाइए छोटकी मम्मी जी का ह कनी के सलाद तू खीरवा नहीं खिले के आई ले का चीर के दी है बताई तरवा के खीरवा हम कनी है कि बाटे कहां बाटे कहलू खीरा हमरा ले अरे देखी यही से नु कहाला सुनने के भयो जे कहता बाजार में कोई नहीं है आ उहो का भी नहीं खिले के आइल के लेके आइल बने दे के मैंने कनिया रहुओ कनिया तो नहीं खिले के आइल बताई। अरे तो हम तो माने कनी है ओकरा के गोइल है बाजार तो कनी है कि खीरा और कुल ले लिए सलाद उलाद बनावे के। अच्छा तो उहाँ कर वजारत नहीं कि कुआ कितना निमन है लेके आइम के का करम में अच्छा तो माने का कोई अब बिना सलाद के खइबे ना करम तो कैसे करम खाली मछरिया तो आर मछरिया कहत ना तू दे तबे का मछरिया बतावा खाली तब दे तनी मछरिया भात और तनी ऊपर सलाद रहला त निक लागला चाहे तो देखी ना इनकर प्रमोद के दुकानिया में कान बेचात हुई त मुरई टमाटर धनिया ई सब धनिया त अथुया में तनी बाटे छोड़ी धनिया में कबार ले आ टमाटरवा ई सब खीरवा देख के ले ले जाई खीरा टमाटर एहनो तीन चीज लिया के बा खीरावा टमाटरवा हर धनियावा हां तनी किनु देख किनु मरचा ले लेम ठीक बाटे मरचो नहीं खे ना मरचा नहीं खे अच्छा, के सुबावा खाली 5 रुपया के लाइन नु त सब्जी अब्जी में पिसा गेल होवे। अच्छा पिसा गोला नु त ओहो त गोलबा बाजार कने कब ले आई कब ले ना तब जाता नहीं हम ले आवे सुनी ना बताओ तनी देखी रो कहता नहीं और जोन का काला के राशनवा कार्डवा वाला तुया बाटे त ले जाके ओई में राशन कार्ड के सब कुछ जोड़वा नहीं के देवे के अरे जोड़वावे के बता कुल्ली के पुर्जा पर 10 हमरा के तब नु जब भुला जा। अच्छा आइए कला के हेतनी 5 किलो ले मिले त राशन वही खातिर नु ढीला तन घरे अंगूठा लगावे खातिर दाव जा अंगूठा तो अब ना नु ये से नु के पहले 5 किलो देत रहला त चलो ओकरा फायदा रहला बोरा के बोरा बेच देत रहला बलाई क देत रहला आ अब 25 किलो देवे के पड़ी नु ये से नु नहीं के यही से नु कहत नहीं वो देख के तू कह दी दरो कड़वा में देख के नु कड़वा में कहत नहीं तुया में क्या कहला जी पुर्जा में लिख दे कुल्ली के नौआ अच्छा ठीक तब हमरा के दे लेके जाई का बोले बच्चों के डरामा का रे कनी कोनो मेरा रुक लिया केल बोन बाजार से कहत रन कि हम जाना तनी घर में ठुका देलन हां का ना मेहरा रुके काहे कोनो मेरा रुक लेके आइल बन कहत रन कि उनकर फुआ काम उनकर मौसी काम कहीं भुलाइल बड़ी राती में कहां जाइहन बताई था रात भइल बा। अरे तो कौन मेरा रुके ले आइल बारे अरे बा कोई तो भैया जी कोई के तो जाना तो कम तबे न वहां के लिया के आइल बने। अच्छा सुन केहू आवेला अपना दुआरी पर तो भूखला के अन्न पियासला के पानी दियाला उ आइल बा ठीक बा उ ले आइल बा तब हम नहीं जानत ओकर ले पूछा तानी के बबुआ अब देखब तब न बुझाई कि माने चिनकारू ह कि अनचिन है अबे तरिया है पर हम का कहीं बताओ हां तो चिन्हत होई त लिया आइल होई ना चिन्हत होई तब ओकर का कहे के बा माने कहीं एथी में पड़ल होई त लिया के चली आइल ओकरा के तनी खिया पिया के आ एथी कर देलो कि जाई के नहीं जाई त अपन नाव ली। मम्मी जी बताएं कि आजकल के जुग जमाना कैसन बाटे वही में कहनी का बेटा उगे लेखा तू ही बतावा कौनिया कोई के अनजान में के घर में ढुकावल जाला
हाँ, बुझा तर बस सबे के इहो के जाके ठीके देखी कहले तर तनी। तरन की होइसे न होइसे त अपना मन के बड़े हई बड़े आ झोरा कानी कहां फेंक के आइल बानु सब्जी जो नहीं खन लेके आई कबे कोई बाजार बड़ से हम कहीं कि वहां के टमाटर में मुरई धनिया सब काहे नहीं खिले के आई ले हमरा कबे ले भूख लागल बा सलाद कहते कि सलाद कथी के बनाई अजी तू कहां बाड़ी मौकी का जानी कहां बाड़ी हम नहीं खिजाना आज कहां बे अजी चल देखा जाके रहुआ पहले देखी तो कौन में यार हुआ के हट तब न रहुआ के बुझाई बताई तो बा कहा वो कर के बोलाई पहले ओकर ले पूछी कि कौन आदमी ह के कर के लिया आई बड़े तब न ओकर से हम कहब मुठी जल्दी चली कि बैठ के चल। कथा कहानी कहता आज चल कथा कहानी नहीं कह चल देखी के आई बा ये भगवान जी मतलब ये मम्मी जी के नहीं के पता के हुए के ना हमनी के जाके देखो जी तब नु आ भैया जितना बच्चा उचा बनी के यहाँ के मतलब नहीं के बुझात के हके ना पटाक से घर में लिया के जानी हां त यहाँ के आदत हइबे के लगे कोनो में यार के देखस त पहले लाइन मारा सत्ता कनी आके छु कह बुनिया या पूरी त तना खाए में निक लागे लगी का बतावे बड़ा निक पूरिया बनल बा बुनिया लागत है एकदम देसी घरे का बेसन हवे पेट भरत ताटे एक जगह त देखले बानी आ रखू ले बानी बैग में हार हसुली जेकर जेकर बक्सा जब जब खुलता तब तब ध्यान लगौले बानी कि केकर कहां बाटे अबे जैसे निकलला के बात करम एक जन तली जा रात भर आज टो कहां लेके आई बा तन देखी त का हो बच्चा खातर खा मम्मी जी तनी से खाना खातर नहीं अच्छा ठीक ए बच्चा कहां तार घर खाड़ा रहना तनी गांव नहीं के बजरिया हां वही जाओ के करा घर के करा घर के भगेलू के भगेलू के जो नाम लेला घर के ना मम्मी जी त हमार बड़ा रोहाई आवेला नहीं रो जाने खाता रू खाए के बेर नाल हो जाला लोर ना गिरा जाला लइका फेंका तारा बांस कगो दूगो बाना से लइका हमार मर्दा ले हवे हमारा के घर में से निकाल देले हमर सास गोती ने तार मर का करेला अब मरद मुर्गे फार्म में चारा डाले न मुर्गी फार्म में चारा डालेला त आखिर वो में तो पैसा मिलते होई नती अपन भौजाई रखले हो भौजाई हां ए सब हमरा के ना जानेला मानेला कहला तू निक नहीं की लागत तू सुंदर नहीं की लागत त हो बच्चा ससुर या ससुरा के तो कम से कम कहे के चाहिए तो जा बनाई तू खियाई वो तू खिलवाड़ी हमारे सासू है गांव के मुखिया के रखले यो कहले कि तू जब से आइली मेरे घर में तब से एकदम रोवन पिटन परगल घर के लक्ष्मी जी चल गईली का रे खातर और लो ना अरे अरे भाई हां केहू के मदद कइल जाला जनलीस ते बताओ खिसियात रहे हमरा घरे कहती कि काहे खातिर एथी को नियो चिन्ह तनी हम कने के बताओ इनकर फुआ घर है गौवा में के जने के घर में खोजे के बा कोनो बात अगल बगल कने दिया भगवान आज हमार भला कइला त कल तोहरो भला होई ठीक ना अब दिया दे के निकल जाई त ये मई तते बताओ हमने के इज्जत खराब होई कि ना हैं हां नहीं ठीक बा खा ला पी ला अपन बढ़िया से बचो कोनो बात के दिक्कत नहीं ना दू चार दिन रह कोनो दिक्कत नहीं के जानलू खा कोनो दिक्कत नहीं के केहू बोली ना हम ठीक जगह सुतल दलानी में ओए जाओ जब पुआरा डाल के हम सुत जाए हम घरे में ना आप लोग के सुतम दलानी में बताओ हम ये दोबारा पे पुआरा औरत रही है तू होने पुआरा पे सुतू रहू ज्यादा खा ला पी ला बढ़िया कोन बात नहीं है अब सीधा तरी ओकर टेंशन निकल लगे हमारे कोई को समझतिए बड़ा से निकल काम है के हम चिंते नहीं हम चिन्हते नहीं ठीक बा कहता कि भाई हम चिन्हता का सटल बनी हां अरे बैठो रहनी और का होटल बा का अखिया ओने चला हो ई कैसे बतिया बतर हो हम चल जाए कोनो बात नहीं ना ऐसा देखी राम नेचर में ठीक इतनी काला दिमाग के इतनी काला दिमाग काच के को तरफ से ना उनका मने एक के बार आधा पर काला दिमाग के होई और ई सब गलती सब नहीं के सोचे के छे हां ले दे दो पानी दे दो खा लो आ खा के आ राय धल टेम्पू कहता हम रिजर्व करवा दी पैसा दे दी हां काल भर आज भर रहे तो कल अरे रह नहीं अपने घर बा ओसमान जाना अपने हो दो चार दिन रहो घर का बनो संजिया होते के करा घरे जाई दादी बताई बड़ा कुछ हो जाई त ई फंस दिबे कि तीन के घरे आकर रहत रहिए अरे ते का बोलता रे
रो अब कहत है ना बचवा अभी कुटाम ना होई तारा के हम गाड़ी कर दे तारा के गाड़ी पर बैठा दे खा लो पी लो अपन बढ़िया से कि रास्ता कोनो एथी पैदल नहीं खे जाए के तारा के हम टेम्पू कर देबे जैसे आ तू अपना घरे द्वारे चल जी देख खा लो पी लो आ बढ़िया से देख जुग जमाना बड़ा खराब बा बचवा अपन घर द्वार ना छोड़ल जाला के कोलते नजर से ना ताकल जाला जानलू अरे सुबेरे का एथी बा कोनो जरूर नहीं कभी कोनो लेट ना होई हम तारा के खा लो पी लो हम टेम्पू तारा कर देता नहीं तू जहाँ कहियो तारा घरे ले जाके छोड़ दी बादानास घरे ना हम जाइबो हमार मर्द मार अरे केवरो दिक्कत के 4 दिन रह ना खा हमनी खइले पीले से केहू को राय के बा ते काहे मैं बोलता उल्टा पलटा अरे भाई हम चिन्हत बानी अरे भाई हम चिन्ह अरे ते हमरा ले बड़ा का हवे पता है ना कि हमारा के ले चल के होनी है को मड़ई आओ तरा में तो लोग के होनी हमरा के छोड़ दे अरे भाई मड़ई में ना रह जाला एने के लइका बहुत बदमाश हो हमनी घर रहू सेफ रहू जानलू ये रह कोनो दिक्कत नहीं के 4 सांझ खाबे 5 सांझ खाबे 8 सांझ खा कोनो दिक्कत नहीं के बात बुझात हां बात सही बा हां कोनो दिक्कत नहीं के ये रह माने हमारा ले पुरान ते ही बड़े मम्मी जी तो पानी लेके दे मम्मी जी पानी लेके मोन दे का तान के भाई बोला के नहीं अरे चल जाई जान जाई भाई तमाशा का कोनी है अरे काहे नहीं है जब वो अपन पिटवा दो पिया पिया चाहिए भईवा के बुलावो आ पिटवा दो मरवाओ भई में से जल्लू वे पानी लेके दे वे बाकी रह गई पानी लेके दे जो फिल्म खा ली ना जो पानी लेके आओ मम्मी जी जाकर केवनो दिक्कत नहीं के ना ये खाली टेम्पो पे बैठा दे और कुछ ले हम कोई के पेट भर देले बना कुकुरो के इतना खाना दिया दे तरवा त आदमी है पानी लेके आओ जो इतना देर ले खूब खिया के समझा होते रुक जाई ए भाई का हो देखता देख जाते नहीं ओकरा के भेजे पनिया लेके देख जो अरे जुग जमाना खराब बा मत ये थी हो तू यानी काबिल बने लगे तू लोग यानी काबिल सब जानी ज्ञान देबे लगे तू चाणक्य के नीति पढ़ले बड़ू का जो बाबा नीति जानता रे नो जो जाता नहीं हम ते जानी है तू तो ये थी भाई एगा भौजी कौन है नु कि बियनु ई मेहरारू भई एक और दिमाग काम ना करले खाली ट्रेन पर गिर रहे ई मेहरारू भई त ई तारा मौग लागतिया मेरा नहीं है तो कह तो लोग के हमर बियाह नहीं के अरे झूठो के कहेले बुझा कोइल बाकी हियो ना ट्रेन पर गिर तो कर हेगे लागले खाओ ओइ दिन से दिमाग एकर काम ना करे कर बात के बुरा ना मननी 4 दिन 5 दिन रह कोनो दिक्कत नहीं खे बात बुझा तनु कोनो दिक्कत नहीं खे ठीक बाटे कोनो दिक्कत होई नु के कुछ पूछी त हमरा के पट से ना बोला दिया ठीक बा ठीक है वो चीज के जरूरत का बोलो ना अभी पूरा कर देनी 500 रुपया 500 और बात बा अब हो जा पलंगवा पे बनी 1000 तारा के देता नहीं हम जल्दी जानता ना कि हम वही चलना कमाने हम तो कुल तोरी घर को हथिया ले बानी ओकरी बाद हम बाछनी मुंह के रहिले बानी अब हमार काम हो गइल बा जब 1 महीना कहीं जइबो ना करब घर से त हमार खर्च खोराकी चली दादा आज लोह लागल बाटे जल्दी से जल्दी बेगे में ध ले हाँ ओकरी बाद से हाय देखो तड़ हो लाखों रुपया का हार हौसली आज लागल बा लो ई का जानतड़ी बूढ़ी की हम कौनो उजरुआ पुजरुआ घर का हई हम ईमानदारे घर का हई लेकिन आज लाख रुपया का काम हो गइल हमर मरद इतना खुश होई देख के हमरा के का बतावे अब चलो नी केक से ए जब भेटा मुलाकात करे के बाटे जल्दी से जल्दी निकली ना भागे एजा से आई मई हाय मैं मंगलसूत्र दुकान में के बेटा तो नहीं के ना गिरा ले ओह रे माई बेटा तो है नहीं के हे भगवान जी ए दीदी दीदी सुनो ताए का हो हे माई ए दीदी का हला कले बहू दीदी मने का ताका तो हमर दहिया पर अरे और का नाम है का मंगलसूत्र बा कनो की हमरो नहीं के देखी ना का नाम है का मंगलसूत्र बा अहिरे दादा ओही दीदी अहो कहा दीदी देखलू ना तू ना दीदी कब तुम लगले पेन के सूता रहनी हो दीदी तो हमू तो सुतले रहनी है कने ऐसा तो ना कि ढाका 420 बना बतारू हैं ना दीदी के रे को तनी कसम से खा मम्मी जी हे भगवान जी का हो गइल घर में चोर पड़ता
के खोल के धइले कुछ देखो सा आई रे मैया अब हम का करिए त अरे हां मम्मी जिला लोग किटिया नहीं खेची हां ओ हो रे जुटिया ये भगवान ये दे दे अपन घर में अरे भगवान जी हमर पलंगो पर नहीं के अब हम का करे रे दादा अब त हमर बुझाते नहीं ये के दीदी तलाव ल बका सब अपन देखिए दादा हटिए दादा हमर जुटियो तो निके धइलो आ ये दीदी ये दादा दीदी हम बका सब देखी ना खुलल बटे में साड़ी और कुछ नहीं के अरे मौके का अभी आइल बिया खान नो तो पता नहीं के देखा तो घर में ओए हो रहा है ओए मैं ओ ये भगवान अब हम का करिए दादा ये मैया हमर बुझाते नहीं के अरे हम का कर हमें मरद के चेतावत रही हमको तनी के जाने आनंद के घर में मत रखिए दीदी ओ मौगी नहीं के दीदी हो गइलू ठीक करू रे ना ताई के तू खाना मांगता रखनी 4 गो रखा तेरा मैं गाना गुरिया काट के लेके भागल दादा आय आई का तोरी काम को कलो करे काय करते सब ठीक करते सब ना काहे भैया जी का कर रही हुआ यार हमारा मंगलसूत्र कान में के दीदी के कान में हम हो गया लेके आई रहा तू मैं लेके लूट लाट के भागल बाकस देख तनी बाकस में गुरु साड़ी बाटे रे ओए बताई त ई कोई तोहनी के काहे बुरल हो सा का जानी का घोर के पिया देले से पानी में के का आदमी बुझे के चिताने सूत गइल हटुए भाई मार लगली ओइसन मोर और करदानी से भइल बा मोर और करदानी से ए तो केने कोई लियो अब हमने के ये दादा कानी कब के निकलल पिया घर में के ना अरे रह हमरा के देख मो तो और करदानी से भइल बा ई तू जान जा भगवान जी का बप्पू जब तक कहां से जवाब मम्मी जी चली पहले हमनी के चल जाऊनी